अस्सलाम वालेकुम दोस्तों, जी तव्हां ॾिसी रहिया आहियो कि पानी जेको आहे सो काछे वारी सिम मुराद शाह में असांजे नवाब सरदार खान चांडे साहब पानी ॾिनो आहे काछे वारनि खे। काछे वारा तमामु घणो परेशान हुया पानी जे करे, माल मरनि पिया, जेको आहे सो माण्हू परेशान हुया पाणी लाइ। काश ऐं पाणी कोन हुयो। बोतारा जी वॾी महिरबानी सरदार खान साहिब जी जो सिम असांखे खणाए ॾिनई ऐं पाणी बि ॾिनई। अलाह हुनखे ख़ुशि कंदो, मदीने वारे जवान हुनखे हमेशह आबाद कंदो। हिकिड़े बर में काछे इलाइक़ो, जबल इलाइक़ो बर, काश ऐं पाणी नालो न, उते हिन बोतार साहिब वॾी महिरबानी कई आहे माण्हुनि जे मथां, वॾी इनायत कई आहे असांजे मथां। सम्झ त बोतार साहिब सिम कढाए शाख खणाए हीअ ऐं पाणी असांखे हेॾां रबी मां पाणी वाट लाइ ॾिनो आहे। तमामु फस्ट क्लास मिठो पाणी आहे, सफ़ा छुड़ियो थो पाणी, माशा अल्लाह वहे। वॾी महिरबानी बोतार साहिब जी, अलाह हुनखे ख़ुशि कंदो। तव्हां हे ॾिसी रहिया आहियो कि इलाइक़ो जेको आहे सो वीरान इलाइक़ो आहे। सम्झो त उन वीरान इलाइक़े में हेड़ी सिम, हेड़ो पाणी, इन खां वधीक छा खपे असांखे। वॾी महिरबानी नवाब साहिब जी जो हे इलाइक़ो तव्हां ॾिसी रहिया आहियो बर आहे, बिल्कुलु ढंढ हुई बिल्कुलु। हाणे हिन में 2-3 साल अॻु में पाणी हो ढंढ हुयो, हाणे उहा ढंढ ख़तमु करे ऐं हीअ सिम जेको आहे सो बोतार साहिब कढी आबादगारनि खे ऐं काछे वारनि माण्हुनि खे तमामु घणी ख़ुशी थी आहे इन पाणी जे करे। बोतार साहिब जी वॾी महिरबानी, अलाह हुनखे हमेशह ख़ुशि रखे। असांजूं दुआऊं गॾु नवाब साहिब सां। अलाह नवाब साहिब खे खिज़री हयाती ॾे। बिल्कुलु ठीकु आहे दोस्तों, अस्सलाम वालेकुम।